सर राम राम, जय सेवालाल भैया। तो ई बात घणो दुखेर छे, ए बात ने कूं केणो कई मालूम छे नी। आज कतराई को करोड़ आदमी मां एकी ने ज आवच कसी आसो बागड़दार रोग। ये कलयुग मेरे माई काई आरो छको, काई को काई कल रो कोनी, तमने सेन मालूम छे। आज गरीबेरो को तो पूरो गरीबेरो बेटा सारो दाड़ो काम करतो, सांझ खाए रात रा गरीब छे जकोण आपणो बेटा मुड़ावत सीनून गोरीबाई रो बेटा, एकलो हुसरो बेटा, पड़े भाटां देव कीधो तो हुयो, तो ओने इदे आसो बागड़दार रोग आयो। तो वड़ी चेरला कर, उरेनकी चेरले तंडा कन तमने मालूम छे, आ उरेनकी चेरले तंडा माई कोडंगल एकन रचो, आज विकाराबाद जिलार माई। तो आज ओने 1 करोड़ आदमी मां एकी ने ज आवे कचे आसो पापी रोग। तो देखो बा, ओर कचे ओर झाड़ बूट आपण देशेर माई छे नी कचे, कति को अमेरिकार माई छे कचे कोण कते, ओर ढाई ढाई से 15 को 16 करोड़ रुपया वेरेज कचे, नानका बात कोनी, 15-16 करोड़ रुपया को तो कोई नानका बात छे के। आ दिखाए जे भगवान कतराई को देखा चा, धोखा चा, दिखा जो कोण भगवान मनक्या ज कन आपण समझान ची देर खाली, तमने भगवान दे मेलो जे माती दसेक काई को 1000 को, 500 को, कुणी अतरा अतरा करियो तो उन दसेक आसरो भी है। आन तमेन सेन भी, आज वो याड़ी बापे ने, आज आपणे सीनू ने, गोरी बाई ने, आज ने आंकी नींद छे नी, पेटन बाटी छे नी, आज चूल्हे पर हांडी छे नी, जो रांधा रुंधी रोरेज बापड़ा सेन झल्ले सारी मलक। आज बंचन रही है तो आज सारी मलकेर तमार धर्मे ती बंचन रही है वो छोरा तो तमेन उमरी जलम हड़ देला है। तो आ तमेन वंगदा जतरा दसे काई को भगवान दे मेलो जे माती अतरा दो भिया। कसन के तो अपनी काई काई कर देने जो वे जाचे। अब बंचन रही है तो अपनो बेटा, कोई मर जाए तो भगवानेर बेटा जेर घाली बंचन रजतरा दाड़ तो अपने दसे दसे काई करा भिया। तो आज असो ये पापी रोग कत्ता आवच कोन काई को पड़ी ना, ये नानका बात कोनी। आज आवड़ा को बावड़ा पड़े भाटा देव कीधो तो हुयो जो कोण आवड़ा को बाळक आसो पापी रोग कते ना आवी है काई। चार दाड़ हाटे ना आए चा आपण से। ई चार दाड़ हाट कर लेन डगर जाए आळ छा आपणे रजतरा दाड़। रजतरा दाड़ काई को एक कर जावणो को जकोण ई जेर घाली तमार साई करे ती बंची है तो आचो छे जगन मत से तमार कन खोळो मांड रो।